उन जंहिं तव्हांखे कोर्स कवर करायो आहे उहो ई इन जो सॉल्यूशन वीडियो ठाहे करे मोकिलींदो तव्हांखे उनमें इहो आइडिया बि थींदो थी थी। त जेको तव्हां हिन महिल ताईं पढ़ी आया आहियो हुनमें पेपर सेटर कहिड़े क़िस्म जा क्वेशन ठाहे थो मिसाल फर्स्ट एड जा जेके आहिनि ऑब्जेक्टिव छा आहिनि डॉक्टर ए बी सी, सी सर तव्हांखे पढ़ायो हूंदो हिन में क्वेशन अची सघे थो त आर स्टैंड्स फॉर बी स्टैंड फॉर सी स्टैंड फॉर सो ऑन अच्छा लुक लिसन फील इहो किथे यूस थींदो आहे छा चेक करण जे लाइ सीपीआर हिकिड़ो तरीक़ो आहे जंहिंसां जेके बि को कैजुअलिटी थींदी आहे या को बेहोशी वारी हालत में आहे या एक्सीडेंट थियल अथसि हुनखे हली डॉक्टर जी आ, मदद जे बग़ैर कीअं उनखे जेको आहे सो ज़िंदा रखी सघिजे हुनजो तरीक़ो आहे उनजो फुल फॉर्म छा आहे पी स्टैंड्स फॉर इन टाइप जा कोश्चन अच्छा नॉर्मल ब्लड प्रैशर पुछियलु आहे हाणे इन जो सर जेको आहे सो वीडियो ठाहींदो ऐं सर ऑलरेडी तव्हां खां काफ़ी टेस्टूं बि वरितियूं आहिनि ऐं उनखां पोइ तव्हांखे इहो ॿई पोर्शन कवर करायो आहे कंप्लीटली फस्ट एड ऐं रोड सेफ्टी हाणे जेको मां अॼु ॾह क्वश्चन तव्हांखे कवर कराईंदुमि उहो हूंदा क्वश्चन नंबर इलेवन खां जेका डिपार्टमेंटल नॉलेज یعنی کہ موٹر وے بارے میں موٹر وے ڈپارٹمینٹ بارے میں کیاا موٹر ویز کاتوں کا کیستاں ہیں ان ہی ویڈیو میں تا تقریباً سب ایم ون ایم ٹو ایم تھری ایم فور ایم فائیو ایم سکس ایم سیون ایٹ نائن وغیرہ سب تک کور کرا ویم تک آئیڈیا تو ایم ون کاتوں کا کیست تھی ہے ان ویڈیو کا ان انشاءاللہ بہر پریشان تھے ضرورت نہ پوندی سو لیکٹس اسٹارٹ پہ بورشن ہوا فسٹ ایڈ ای روڈ سیفٹی وہ سر تا کور کرائی ہو فراز صاحب اچھا ہر پہ نمبر کوششن یعنی کہ الیون نمبر کوششن या डिपार्टमेंटल नॉलेज खे अलॻि करे छॾिजे त उनजो जेको आहे सो पहिरों नंबर कोश्चन आहे त द डैश मिनिस्ट्री एक्सरसाइज़ एडमिनिस्ट्रेटिव कंट्रोल ओवर नेशनल हाइवेज़ एंड मोटरवे पुलिस सिम्पल वर्ड्स में इहो पुछल आहे एन एच एंड एम पी जंहिंखे पाण मोटरवे पुलिस चवंदा आहियूं इहो अंडर में कहिड़ी मिनिस्ट्री जे अंडर में अचे थो त इन जो करेक्ट एंसर आहे मिनिस्ट्री ऑफ कम्युनिकेशन ठीकु आहे घणा माण्हू सम्झंदा शायदि इहो मिनिस्ट्री ऑफ डिफेंस जे अंडर अचे थो या इंटीरियर मिनिस्ट्री जे अंडर अचे थो हे तव्हांखे भुलाइण जे लाइ का मिनिस्ट्री हूंदी नाहे मिनिस्ट्री ऑफ रोड्स ॾिनल आहे इहो बि ग़लति आहे मिनिस्ट्री ऑफ कम्युनिकेशन जेको आहे वज़ारत मुवासिलात आई थिंक उर्दू में इहो ई चइबो आहे उनजी जेका मिनिस्ट्री आहे उनजे अंडर ईंदो आहे ठीकु आहे अच्छा हाणे कोश्चन पुछियलु आहे हू इज़ करंट आई जी हाणे इहे मोस्ट प्रॉबेबल क्वेशन हूंदा आहिनि जेके तव्हां खां पेपर में पुछी सघनि था त उहा तव्हां कंहिं डिपार्टमेंट में सर्व करणु वञो था तव्हांखे पंहिंजे डिपार्टमेंट जे बारे में नॉलेज आहे या न आहे ठीकु आहे सो करेक्ट एंसर इज़ सलमान चौधरी ठीकु आहे एकवीह ग्रेड जो अफसर आहे ही सर्विंग इज़ आई जी मोटरवे पुलिस अच्छा पोइ आहे करंट फेडरल मिनिस्टर ऑफ कम्युनिकेशन हाणे अब्दुल अलीम ख़ान हाणे पहिरियों जेको आहे सो उहो ॿियो हुयो हाणे चेंज थी करे तव्हांजो कहिड़ो लॻो आहे अब्दुल अलीम ख़ान ऐं इन यारहं मार्च ॿ हज़ार चोवीह चार्ज एस्यूम कई आहे ठीकु आहे नई जेका हुकूमत ठही उन में अब्दुल अलीम ख़ान जेका चार्ज एस्यूम कई आहे अच्छा उनखां पोइ कुश्चन आहे लॉन्गेस्ट मोटरवे ऑफ पाकिस्तान हाणे लॉन्गेस्ट मोटरवे ऑफ पाकिस्तान जेको एम एट आहे जेको अञा वर्किंग कंडीशन में कंप्लीटली پورو روڈ میپ آئے تم ایٹ چل رہے ہیں ان کو ایم سیون ایم سکس ایم فائیو کتیں آپ کے نقشے کے ذریعے سب جب جو یاد کرایا تو برحال یاد رکھو ایم ایٹ یہ کتھوں آپ کو رتو دیرو کھاؤں یعنی کہ رتو دیرو لڑکانے جو علاقہ آ رتو دیرو تو گوادر ٹھیک ہے ایم ایٹ کیتھ اس آئی تھنک مجھے ایگزیکٹ یاد نہیں پر راؤنڈ فیگر یاد کرو کلو میٹر ان کو تھوڑی گٹ ایگزیکٹ یاد نہیں

ऐं लाहौर खां थींदो इस्लामाबाद खां थींदो पिशावर ताईं वञे थी पई इहा असांजी वॾी वॾी शारा आहे क़ौमी शारा आहे जंहिंखे चवंदा आहियूं ऐं इन जो कोड कहिड़ो आहे एन फाइव अहिड़े तरीक़े सां एन फिफ्टी फाइव पंहिंजो इंडस हाइवे आहे हा। इहे मुख़्तलिफ़ जेके असांजी शाराऊं आहिनि उनखे एन सां नालो ॾिनल हूंदो आहे एन जो मतिलबु हूंदो आहे नेशनल हाईवे एन जो मतिलबु हूंदो आहे मोटरवे ठीकु आहे सो हिते एन फाइव पुछियलु आहे एन फाइव नेशनल हाईवे आहे हा। जेका असांजी उर्दू में इनखे पाण चवंदा आहियूं क़ौमी शार आहे ऐं हिन जी लेंथ जेका आहे अरड़हं उणिवीह यादि करे छॾियो अरड़हां उणवीह कंजेक्टिव नंबर आहिनि सौ उणिवीह किलोमीटर आहे ऐं लॉन्गेस्ट जेको असांजो रोड आहे पाकिस्तान में हे मोटरवेज़ में सभिनि मोटरगो में रुॻो एग्ज़ेक्ट लेंथ यादि न आहे गूगल ते सर्च करे वठिजे राउंड फिगर मूंखे त हिन में अचे थी पई अठ सौ जे लॻभॻि आहे अच्छा अॻिते हलूं था एन एच एन एम पी वाद एस्टेब्लिश छवीह नवंबर उणिवीह सौ सतानवे में जेको आहे नवाज़ शरीफ़ जो दौरु हुयो नवाज़ शरीफ़ जॾहिं ॿियों दफ़ो जेको आहे सो प्राइम मिनिस्टर थियो हुयो त उन मोटरवे जो बुनियादु रखियो हुयो छवीह नवंबर उणिवीह सौ सतानवे में ठीकु आहे

त हेडक्वाटर ऑफ एन एच एंड एम पी हाणे हिन जो फुल फॉर्म यादि करे छॾियो नेशनल हाइवेज़ एंड मोटरवे पुलिस तव्हां हिन मां ॾिसी सघो था पिया त पुलिस आहे सिर्फ़ु मोटरवे जी नाहे यानी की जेको पंहिंजो कंट्रोल एक्सरसाइज़ कंदी आहे सिर्फ़ु मोटरवेज़े जे मथां न बल्कि नेशनल हाईवेज़ जे मथां बि कंहिंजी पुलिस आहे ॿिन्हिनि मोटरवेज़ जी बि ऐं नेशनल हाईवेज़ जी बि एन एच एंड एम पी एन एच ए छा आहे उहो बि तव्हांखे मां एन एच एंड एम पी एन एच ए में हली अच्छा हेडक्वाटर इस्लामाबाद में शेखुपुरा इन करे रखियो आहे त थी सघे थो कुझु दोस्तनि खे में बि इन जे बारे में थोरी नॉलेज हुजे त शेखोपुरा में इन्हनि जी ट्रेनिंग कॉलेज आहे मोटरवे ट्रेनिंग कॉलेज तव्हां अलाए कंदो जे पी ओ भर्ती थींदो त ट्रेनिंग कॉलेज किथे का वेंदो ट्रेनिंग करणु शेखोपुरा वेंदो पर हिन जो जेको हेडक्वाटर आहे जिते असांजो आई जी वेंदो आहे मोटरवे जो उहो किथे आहे इस्लामाबाद में आहे ठीकु आहे अॻिते हलूं था एफ डब्ल्यू फ्रंटियर वर्क्स आर्गनाइज़ेशन फ्रंटियर काव नंबर आहे फ्रंटियर वर्क्स ऑप्शन बी मुख़्तलिफ़ ऑप्शन ॾिना आहिनि फ्रंटियर वर्क्स ऑर्गनाइज़ेशन अच्छा हे फेडरल वर्क्स ऑर्गनाइज़ेशन ॾिनल आहे सॉरी ऑप्शन बी करेक्ट आहे इन करे ॾिसी करे गौर सां ॿी मां बि हिते ग़लती सां बी टिक करे वञा जवाबु अचण जे बावजूदि फ्रंटियर वर्क्स ऑर्गनाइज़ेशन आहे हिन में छा ॾिनल आहे एफ जो चेंज थियलु आहे फेरल सो इहो ग़लति आहे फ्रंटियर वर्क्स ऑर्गनाइज़ेशन ठीकु आहे ॿियो फेडरल वेलफेयर ऑर्गनाइज़ेशन इहो बि ग़लति आहे फ्रंटियर वेपन ऑर्गनाइज़ेशन इहो बि ग़लत आहे फ्रंटियर वर्क्स ऑर्गनाइज़ेशन इहो आर्मी जो इदारो आहे एफ डब्ल्यू ओ छा हूंदो रोड्स वग़ैरह ठाहिणु अच्छा उनखां पोइ त एम फाइव मोटर विया हाणे एम फाइव जेका आहे हीअ सिंध में ॿ मोटर वीह निकिरी जाते पर स्टार्ट थिए थो असांजो सिंध यानी की मुल्तान खां घोटकी ताईं अचे थी पई सॉरी सखर ताईं अचे थी पई इन नालो एम फाइव आहे वरी विच में हैदराबाद खां सखर खां हैदराबाद ताईं मिसिंग आहे यानी की ठही न आहे वरी उनखां पोइ अॻिते असांजो कराची हैदराबाद टू कराची जेका आहे उहा एम नाइन आहे पाण डिटेल में हुननि खे पढ़ंदासीं पर हाणे एम फाइव देट कनेक्ट्स मुल्तान विद सखर इन केतिरी ड्रिगी आहे टे सौ ॿियानवे किलोमीटर यादि करे छॾियो ठीकु आहे हाणे अचूं था पिया तव्हांखे पहिरियों मां एन एच ए ऐं एन एच एम पी में फ़र्क़ु सम्झायां उनखां पोइ पाण डिस्कस कंदासीं जेको इन्हनि जो जेको रोड मेप आहे या इन जा जेके आहिनि एम वन काथे आहे एम टू काथे एम थ्री प्रोपर असां सम्झींदासीं हाणे सभिनि खां पहिरियों एन एच ए ऐं एन एच एम पी में फ़र्क़ु सम्झो एन एच एम पी हाणे एन एच ए जेको आहे इहो नेशनल हाईवे अथॉरिटी आहे ठीकु आहे नेशनल हाईवेस अथॉरिटी हाणे एन एच ए जो कमु छा हूंदो आहे रोड ठाहिण या ठाराइण ऐं उन्हनि मां टेक्स कलेक्ट करणु अच्छा जॾहिं रोड ठही वेंदो आहे त उन ते जेको लॉ इम्प्लीमेंट कंदो आहे ट्रैफिक रूल्स जेके आहिनि उनजे मथां जेके अमल दरामद कराईंदा आहिनि उहो हीअ इदारो कराईंदो आहे यानी पाण सोली सिंधी में मोटरवे पुलिस चवंदा आहियूं हिननि जो कमु आहे रोड ठाहिणु या ठाराइण टेक्स कलेक्ट करणु यानी की इंफ्रास्ट्रक्चर वग़ैरह ॾिसंदो आहे ऐं हे हुन ते लॉ एन्फोर्समेंट कंदो आहे हे यूनिफॉर्म पर इदारो आहे हीअ सिविलियन इदारो आहे हिन जो कमु रोड ठाहिणु ऐं उन्हनि जेको आहे ठीका ॾियण जीअं जेके बि टूल प्लाज़ा ते ठीका हूंदा आहिनि उहे एन एच ए ॾींदो आहे या हिनजी कंस्ट्रक्शन जो जेको ठीकु आहे उहो भली पोइ एफ डब्ल्यू खे ॾे या कंहिं कोरियन कंपनी खे ॾे या डी बलोच खे ॾे अल्फिया बि कंहिंखे ॾे ॾींदो केरु एन एच ए ॾींदो यानी ओवररल इन सॼी शाहनि जो मालिक उन ज़िमेदारी मेंटेनेंस वग़ैरह उहा हिनजे मथां हूंदी आहे उन्हनि ते लॉ इम्प्लीमेंट केरु कंदो उन ते जेको आहे सो कानून जी अमल दरामद केरु कराईंदो नेशनल हाईवेज़ एंड ने मोटरवे पुलिस ठीकु आहे होपफुली तव्हांखे फ़र्क़ु सम्झि में अची वेंदो हाणे पाण अचूं था पिया सॼा मोटरवेज़ ॾिसूं था पिया हाणे नक्शो त मुंहिंजो एतिरो भलो न आहे हिकिड़ो हीअं रफ़ हिकिड़ो ठाहियां थो पियो हिकु जो हिन टाइप जो असांजो नक्शो हूंदो आहे ठीकु आहे न हीउ असांजो आईओ के इंडियन ऑक्युपाइड कश्मीर आहे अच्छा हाणे हिते तव्हांजो इस्लामाबाद आहे हिकिड़ो रफ़ पाण ठाहियूं था पिया आई एस बी ठीकु आहे अच्छा हिते तव्हांजो पिशावर आहे हाणे पिशावर खां इस्लामाबाद ताईं जेको अचे थो इहो असांजो एम वन आहे ऐं इहो बि त ॿियो नंबर जेको एम टू आहे सभिनि खां पहिरों जेको इफ़्ति थियो हुयो या सभिनि खां पहिरों जेको मोटरवे शुरू थियो हुयो उहो लाहौर टू इस्लामाबाद हुयो जेको तव्हांजो हीअं अचे थो पियो हिते तव्हांजो एल एच आर की लाहौर आहे ठीकु आहे हाणे हिन जो, ता जो तो ले तो ले नालो छा ॾींदो एम टू ॾींदो एम वन पिशावर खां इस्लामाबाद एम टू पिशावर टू लाहौर अच्छा हाणे जेको असांजो मोटरवे जो जेको सिलसिलो आहे न उहो कुझु हिन तरह हेॾे हलंदो आहे यानी की हितां खां हेॾे अची वेंदो आहे यानी की लाहौर मोटरवेज़ साइड ते आहे ठीकु आहे हिते पॉइंट जिते मोटरवे खां साइड थो थी वञे इन नालो आहे पिंडी भटिया नालो आहे पिंडी भटिया इहो यादि करे छॾियो इहो नंढो हिकिड़ो शहरु आहे इंटरचेंज जो, जो नालो आहे जार। इंटरचेंज चइबो आहे जिते मोटरवेज़ चेंज कंदा आहियो ठीकु इंटरचेंज हाणे इस्लामाबाद खां हिते लाहौर ताईं एम टू पर हितां जेको इहो मोटरवेस ॿिया अॻिते अचनि था इहो पिंडी भटिया मां साइड थी आहिनि यानी हिते लाहौर जे लाइ मुड़ी वेंदा आहिनि बाक़ी जंहिंखे अंदरु पंजाब में अचणो हूंदो आहे सिंध में अचणो हूंदो आहे उहो हेॾे मोटरवेज़ थींदो आहे सो हाणे पिंडी भटिया खां वरी हेसि ताईं हिते मुल्तान आहे तव्हांजो ठीकु आहे हाणे इहो तव्हांजो छा थी वेंदो एम फोर थी वेंदो हाणे तव्हां हिते सुवालु कंदव सर एम थ्री काॾे हो तव्हांजो कहिड़ो आहे एम फोर हाणे एम फोर किथे आहे तव्हां चवंदव पिंडी भटिया टू मुल्तान हिते तव्हांजो वरी एफ एस डी यानी की फैसलाबाद अची वेंदो आहे यानी जेकॾहिं तव्हांखे कोई चए को थो आहे कहिड़ो मोटर वेह जेको मुल्तान ऐं फैसलाबाद खे मिलाए थो त चवनि तव्हां चवंदव एम फोर हाणे एम फोर आहे किथां बेसिकली मुल्तान खां पिंडी भटिया ताईं पिंडिया भटिया कहिड़ो पॉइंट आहे जितां लाहौर जे लाइ यानी की हे एल टू थियो हाणे हुनजे असां हिन अलॻि अलॻि कयूं त हे असांजो इस्लामाबाद टू पिशावर इहो असांजो एम वन वरी हितां खां लाहौर जे लाइ एम टू ठीकु आहे वरी हितां पिंडी भटिया खां फैसलाबा सॉरी मुल्तान जे लाइ इहो असांजो एम फोर

ایم ایم فور سان ایم فور سان کہڑی جگہ ابدل عبدالحکیم انٹرچینج جو نالو عبدل سو ایم تھری so کاتھوں کو کس تعین ایل ایچ آر یعنی کہ لاہور ٹو عبدالحکیم عبدالحکیم انٹرچینج ٹھیک ہے یعنی کہ لاہور کے ایڈی مین اسٹریم موٹر وی ہے ان سے کنیکٹ کروا ایم ون پشاور ٹو اسلام آباد ایم ٹو پشاور ٹو لاہور ایم تھری وی لاہور ٹو ایم فور بھی چاہی سکتا یا عبدالحکیم الحکیم چیزا ایم فور کاتے ہیں پنڈی بٹیا ہے مین پوائنٹ ہے پنڈی بٹیاں کو ملتان تعین

अच्छा हिकु दफ़ो मां ॿियर मेप ड्रा करे वरितो आहे हे तव्हांजो एम वन आहे हे तव्हांजो एम टू आहे इस्लामाबाद इहे आहे तव्हांजो इस्लामाबाद टू लाहौर हे तव्हांजो एम थ्री आहे हे तव्हांजो हितां खां वेंदे हेसि ताईं यानी की पिंडी भटिया खऊं मुल्तान ताईं एम फोर आहे वरी मुल्तान टू सखर तव्हांजो एम फाइव आहे अच्छा हाणे एम सिक्स किथे आहे अॻिते ठहियलु न आहे प्लेन शुरू थी वरी सखर टु हैदराबाद इहो तव्हांजो कहिड़ो आहे एम सिक्स ठीकु आहे हाणे वरी, M7, M8 जो वो वरी वो एम सेवन एम एट जेको आहे उहो साइड में आहिनि उहे काॾे आहिनि एम सेवन तव्हांजो जेको आहे दादू खां वेंदे हब ताईं हब कराची जे भरिसां बलोचिस्तान जो शहरु आहे सो M7 यो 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 एम सेवन तव्हांजो कहिड़ो थी वेंदो दादू टू हब ठीकु आहे इहो एम सेवन थी वियो एम एट तव्हांजो हिते सखर खां थोरो लाड़काणो यानी की लाड़काणे जे रतोदेरे खां वेंदे तव्हांजे उहो हेॾे गवादर जे हुन ताईं हे तव्हांजो ड्रिगोमिट्रिगो मोटरवे जेको असां पाण पढ़ी आयासीं एम एट नालो अथसि एम एट कनेक्ट्स लाड़काणा विद गवादर इहे तव्हांजो गवादर आहे ठीकु आहे एम फाइव मुल्तान टु सखर एम सिक्स सखर टु हैदराबाद वरी एम सेवन ऐं एम एट जेके आहिनि थी विया दादू टु हब ऐं ॿियो तव्हांजो लाड़काणो टु गवादर एम एट थी वियो ठीकु आहे अच्छा वरी पोइ हाणे एम सेवन ऐं एम एड थी वियो था त हिते तव्हांजो बचियो एम नाइन एम नाइन किथे आहे हैदराबाद टू कराची ठीकु थियो थी। हाणे असां जेकॾहिं हिनखे समराइज़ करे वठूं एम वन तव्हां चवंदव पी एस एच यानी की पिशावर टू इस्लामाबाद एम टू तव्हां खां पुछा करे एम टू तव्हांजो वरी इस्लामाबाद टू लाहौर ऐं इहो असांजो पहिरों पहिरों मोटर वियो जंहिंजो इफ़्तिता थियो हुयो ठीकु आहे اچھا ان ایم تھری تعداد کات کے چو لاہور تو ہلیا پیا ہاں لاہور چیز موٹر ویز کو اتنے سائڈ میں جب جی موٹر لاہور کو تاکہ موٹر وے سے چڑھی کریں پنجاب ڈے اندر یا سنندے وا بلوچستان دے واپس تاکہ موٹر وے وجہ پہ سو ان کے کنیکٹ کب لاہور ٹو ایم فور سو ایم تھری تاج ایل ایچ آر ٹو ایم فور بھی چاہیے یا جی پوچھنے ایم فور میں کاتے تاکہ چوند عبدل عبدالحکیم الحکیم انٹر چینج ہے مشہور انٹر چینج ہے یعنی واپس لاہور موٹر وے مین تی ہوتے چیو, تے چیو تا, اگتے تا میں ایم فور تے ٹریول کر سکتا ایم فور کا تھیا پنڈی بھٹیاں ٹو ملتان ٹھیک ہے وی ایم فائیو ملتان ٹو سکھر अच्छा हाणे हिन जी लेंथ बि पुछलु हूंदो हे टे सौ ॿियानवे आहे छो जो इअं सम्झो त इहे प्रोपर हिकिड़ो ई मोटर वियो आहे जेको सिंध खे टच करे थो पियो टे सौ ॿियानवे न हे पुछी सघनि था मुल्तान टू सखर मुंहिंजे शहर खे बि इहो ई लॻंदो आहे हाणे एम सिक्स वरी सखर टू हैदराबाद जेको अञा ताईं ठहियो न आहे प्लेन में आहे वरी एम सेवन हाणे एम सेवन ऐं एम एट तव्हांखे चयमि त हिन मेन रोड तां वठी वेंदा आहिनि एम एट यादि करे छॾियो एम सेवन तव्हांजो छा थी वेंदो दादू टू हब हब कराची जे भरिसां नंढड़ो इलाइक़ो आहे अच्छा वरी एम एट तव्हांजो छा थी वेंदो लाड़काना लाड़काने जो शहरु की रतो देरो लाड़काना टू थी, गवादर जी डब्ल्यू डी ठीकु आहे वरी एम नाइन आख़िरि में तव्हांजो अची वेंदो उहो कहिड़ो आहे जेको असांजो मिसिंग हुयो यानी की हैदराबाद खां कराची ताईं एम सेवन ऐं एम एट हेॾे साइड में वञी पढ़ी आहे वापसि असांजे मेन ट्रेक ते यानी की तव्हां जेकॾहिं थ्रू आउट मोटरवे ते हलणु चाहियो तव्हां पिशावर खां निकिरो त तव्हां कराची ताईं सिधो मोटरवेस ते ईंदो पहिरियों एम वन ते ट्रेवल कंदो इस्लामाबाद वटां तव्हां हिते एम टू ते चढ़ींदो पर एम टू ते सिधो हेॾे न वेंदो बल्कि तव्हां पिंडी भटिया तो टर्न करे वेंदो एम फोर ते ठीकु आहे हे टर्निंग पॉइंट आहे कहिड़ो पिंडी भटिया ठीकु आहे लाहौर वञिणो आहे त हेॾे वेंदो जेकॾहिं तव्हांखे मोटरवेस ते रहणो आहे तव्हां हेॾे टर्न M2 ईंदो सो एम टू ते जीअं तव्हां चढ़ंदो तिंडी भटिया खां एम फोर ते अची वेंदो सिधो तव्हां हिते मुल्तान ईंदो हिते एम फोर ख़तमु हिते एम फाइव शुरू वरी हितां तव्हांखे नेशनल हाईवे ते वञिणो पवंदो नेशनल हाईवे तव्हां हितां पहिरियोल हले थो पियो ठीकु आहे बरहाल जॾहिं ठही वेंदो त तव्हां सिधो हिन ते एम सिक्स ते ट्रेवल कंदो उनखां पोइ वरी एम नाइन एम नाइन केतिरो आहे इहो बि अक्सर पेपरनि में पुछंदा अथव ऐं सभिनि मां बिज़ीएस्ट मोटरवे आहे तव्हां ॾिठो हूंदो केतिरी लेन आहे त मोटरवे जे नाले ते दॿो सिक्स लेन रोड आहे यानी की हिकु पासे नो छह लेन ॿिए पासे नो बि छह लेन पर प्रोपर्ली मोटरवे वारा रूल्स रेगुलेशन न हुन ते फॉलो थींदा आहिनि न उहो इंफ्रास्ट्रक्चर आहे बहराल वन थर्टी सिक्स किलोमीटर लॉन्ग आहे सो होपुली तव्हांखे मोटरवेस जो सॼो ॾियार सम्झ में अची वेंदो आहे ईंदा इन्हनि मुंहिंजो ईंदो त एम फोर किथां केसिताईं आहे तव्हां चवंदो पिंडी भटिया तो मुल्तान मिसाल तव्हांखे चवंदो आहे एम टू किथे आहे तव्हां चवंदो इस्लामाबाद टु लाहौर तव्हांखे चवंदा एम थ्री किथे आहे तव्हां चवंदो लाहौर टु अब्दुल हक़ीम या लाहौर टु एम फोर इन्हनि खे कनेक्ट करे थो पाण में अॻिते सॼो तव्हांखे ॿुधायां एम सेवन तव्हां खां पुछनि चयो दादू टू हब एम एट पुछनि त चओ लालकाना टू गवादर होपफुली अॼु तव्हांखे वीडियो बि सम्झ में आयो हूंदो अड़हनि मिंटनि जो वीडियो थी वियो आहे ऐं हिन में तव्हांखे सुठी नॉलेज मिली हूंदी ऐं बाक़ी जेके कोश्चन जी केॾा वरी इनशाह सुभाणे कवर कंदासीं बाक़ी जेको तव्हांजो रोड सेफ्टी ऐं फस्ट एड आहे उहो इनशाला सुभाणे ई तव्हांखे Uh, सर जेको आहे सो फराज़ साहिबु तव्हांखे सॉल्व करे मोकिले ॾींदो थैंक्यू सो मच so